सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। भूमिपुत्र नारकासुर स्वर्गर इंद्रमाता कर्णर कुंडल सहित वरुण छत्रादि बलात्कार हरण कर आनी। इंद्र प्रतिकार लोड़ी कृष्ण द्वारस्थ होइछन्ते। श्रीकृष्ण नारकासुर राजधानी प्राग्ज्योतिषपुर आक्रमण करिछन्ति एवं प्रबल युद्ध रे सैन्य सामंत सह असुर को बधिछन्ति। सुक कहन्ति राजा चाही भूमि बचने भावग्राही। नारका पुत्र को तोलिले अभय हस्त शिरे देले। बालक घेनी ब्रह्म राशि नारकापुर मध्य पशि राजा कराई जदुनाथ नामता देले भगदत्त। तक्षणे अंतपुरे पशि सेवक जनकु आश्वासी देखिले राजकन्या जुथ 16,100 कृष्ण को देखी सर्वनारी एकुआर एक आग सरी बोलंती कृष्ण स्वामी हेउ विधाता एही बर देउ। गोविंद जानी तांको मन आनंदे होइले प्रसन्न 16,000 बाली लभिले प्रभु वनमाली। गरुड़े बसी दामोदर तक्षणे गले स्वर्गपुर अदिति हस्ते भावग्राही रत्न कुंडल देले नेई। देखी अदिति तो होई कृष्ण को आसने बसाई सची सहिते सुर राय पूजिले गोविंदर पाए। संतोष करी देववृंद द्वारका गमने आनंद संगे सुंदरी सत्यवती बोलंती सुन जदुपति। देख सुंदर पारिजात गंधे लोभित मोर चित्त सिंधु मंथनु ए प्रकाशे शुद्ध सुवर्ण प्राय दिशे। ए वृक्ष नर लोके नाही मोर मंदिरे नेबी मुहि भोनाथ घेन पारिजात भामा बचने गोपीनाथ। वृक्ष उपाड़ी बाम करे थोइले गरुड़ उपरे बनरक्षक जेते थिले गोविंद संगे युद्ध कले। कृष्णर तुले कले रण ज्ञान विनाशी देवगण। सत्यभामार पुरे आनी आनंदे प्रभु चक्र पाणी रोपिले पारिजात वन गंधे मोहित सर्वजन। नारकापुरु कन्या आनी एकई लग्ने चक्र पाणी विवाह होइले विधि मते सुण कहुछि मुहि तोते। नाना भुवने कन्या थोई सुखे रमिले भावग्राही सल्लज हास क्रीड़ा रंगे नित्य रमंती कृष्ण संगे। रात्र दिवस न जानिले कृष्ण को प्रेमे मुग्ध कले दासी सहस्रे घेनी संगे
সেবন্তী কৃষ্ণ পাদ যুগে সে মায়াধর পাদগতে সুজনে চিন্ত অবিরতে খণ্ডিব মায়া মোহ পাশ কহই জগন্নাথ দাস। ইতি শ্রীমদ ভাগবতে মহাপুরাণে পারমহংস্যাং সংহিতায়াম দশম স্কন্ধে উত্তরার্ধে পারিজাত হরণ নরকবধো নাম চতুষ্ষষ্টিতম অধ্যায়ঃ। শুক উবাচ ଏବେ ହୋ ଶୁଣ ନରନାଥ କୃଷ୍ଣ ଚରିତ ଭାଗବତ। ଦ୍ୱାରକାପୁରେ ଏକ ଦିନେ ରୁକ୍ମିଣୀ ଏକାନ୍ତ ଭୁବନେ ଦିବ୍ୟ ଆଲଟ କରେ ଧରି ସଙ୍ଗେ ଅଛନ୍ତି ପରିବାରୀ। କୃଷ୍ଣ ଅଛନ୍ତି ଯେ ଭୁବନେ କିପଟାନ୍ତର ଦେବା ଅନ୍ୟେ। ଉପରେ ଚନ୍ଦ୍ରାତପ ଟାଣି ମୁକୁତା ଦାମେ ସୁଖଞ୍ଜଣି ରତ୍ନ ପ୍ରଦୀପ ଚାରି ଦିଗେ ମଲ୍ଲିକା ମାଳା ତଥି ଲାଗେ ନିର୍ମଳ ନାନା ରତ୍ନ ପନ୍ତି ରୁକ୍ମିଣୀ ଅଙ୍ଗେ ଝଟକନ୍ତି ସଖୀର କନ୍ଧେ ବାମ କର ଦକ୍ଷିଣେ ଢାଳଇ ଚାମର। କୃଷ୍ଣ ହୁ ନ ଜାଣଇ ଆନ ମନ ବଚନେ ସାବଧାନ। লীলা মনুষ্য রূপ ধরি সে রূপে রূপ অনুসরি কর্ণে কুণ্ডলর বিত্রাস সল্লজ মুখে মন্দ হাস কণ্ঠে অমূল্য হার সোহে নীলকুন্তল মন মোহে। হেমন্ত দেখি তব দান ବୋଲନ୍ତି ଦେବକୀ ନନ୍ଦନ ହେ ରାଜ ପୁତ୍ରୀ ମୋ ବଚନ ଶୁଣତୁ ହୋଇ ସାବଧାନ। ଅନେକ ନୃପତି କୁମାରେ ମିଳିଲେ ତୋର ସ୍ୱୟଂବରେ ଅଶେଷ ଗୁଣ ତାହାଙ୍କର ସୁର ସୁନ୍ଦର ବଳିୟାର। ତୋର ପିୟର ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭାଇ ଶିଶୁପାଳକୁ ସେ ଅଣାଇ ତୋହର ରୂପେ ଲୋଭ ବହି ମିଳିଲେ ରାଜପୁତ୍ରେ ଯାଇ। ରଣେ ଦୁର୍ମଦ ମହାବୀର ଅନେକ ବଳ ତାହାଙ୍କର ତାହାଙ୍କୁ ଅବଜ୍ଞା ତୁ କରି ମୁଁ ତାଙ୍କୁ କେଉଁ ଗୁଣେ ସରି। କି ଗୁଣେ ବରିଲୁ ତୁ ମୋତେ ସନ୍ଦେଶ ଦେଇ ବିପ୍ର ହସ୍ତେ ରାଜାଙ୍କ ଡରେ ମୁଁ ପଳାଇ ସମୁଦ୍ର ମଧ୍ୟେ ଅଛି ରହି ବଳିଷ୍ଠ ରାଜ କୂଳେ ବାଦ ଆମ୍ଭେ ନ ଇଛୁ ପରମାଦ ଯଜାତି ସାପ ପୂର୍ବେ ପାଇ ରୂପ ଆସନ ମୋର ନାହିଁ। ସ୍ୱଭାବେ ଅକିଞ୍ଚନ ମୁହିଁ ଦରିଦ୍ର ପ୍ରିୟ ମୁଁ ବୋଲାଇ ମୋତେ ବରିଲୁ କିସ ଦେଖି ଶୁଣ ସୁନ୍ଦରୀ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ। ଏବେ ମନ୍ତ ତୁହି କର ଆତ୍ମାର ଅନୁରୂପେ ବର ଉତ୍ତମ ରାଜପୁତ୍ର ଦେଖି ହେ ନାରୀ ଜନ୍ମ କର ସୁଖୀ।